जाता नहीं भली वस्तु का भोग। अहीं भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग। अरे आम फळे वैशाख में, काग कंठ हो जावे रोग। क्योंकि भागे खेती नीपजे, भागे दूजे गाय। गाय। अरे बिन भाग परशुराम खाधोड़ो ही गिर जाय। बोले चार जणा भेळा बों जीमवा ने। अरे। जिने भाग में लिख्योड़ो नी है नी। खमा। उने एक बार जान उल्टी करणी पड़ी। अरे। पाछो है बळ जाई। खमा। पसावणो तो क्यों हाथ है? अरे। नहीं तो कहे एक बार भाग रे लक्ष्मी रो होयो झगड़ो। हाँ। लक्ष्मी के मिनख ने मैं न्याल करूं। अरे। भाग के थे न्याल को करो? अरे। मैं थोरे हाथे हूँ जणो थे मिनख ने न्याल करो। जरे एक भाई कोई लकड़ियों री बारी ऊंचायोड़ो। अरे। लकड़ियों बेसवा जावे। खमा। लक्ष्मी जी री नजर पड़ी। अरे। लक्ष्मी जी भाग ने के, ओ बापड़ो लकड़ियों बेस बेस न पेट गुजारो करे। अरे। इने मैं न्याल कर दूं। हाँ। तो भाग के मैं अठी बैठो हूँ, जाओ देखो। अरे। लक्ष्मी जी आडा गया। खमा। उने पूछे रे भारी। भारी। वो के 2 रुपया। अरे। कि भाई 2 रुपया तो मारे कने है कोनी। आ बींटी है। अरे। अंगूठी। खमा। इने माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। आ बींटी थने दे दूं। दे दूं। इने के भळे 2 रुपयों ने काई करनो। बींटी आंगली में पैर। अरे। अने राजी होयोड़ो जावे घरे। खमा। बेते बेते तर लागी। अरे। पाणी पीवण नी तमन्ना हुई। खमा। तो तलाव माथे गयो। अरे। बीजो कई साधन हो कोनी। हाँ। ये धोबा हूँ पाणी पीवण लागो नी। अरे। बींटी कोई माप हूँ थोड़ी घड़ायोड़ी। अरे। आंगली में ढीली पड़ती सूखी जगह दे ऊंडे पाणी में। वो मुंडो उतार ने घरे गयो। अरे। लुगाई कियो आज बाजार में भारी बिकी कोनी, कि मोळा कीकर? कीकर हो? मुंडो उतरियो कीकर, लंगटी थर वे जो कीकर होयो? अरे। के मुंडो कहूँ उतरे, एक लुगाई मिली। हाँ। बींटी दीनी। अरे। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। लेकिन वा तो किस्मत में लिखियोड़ी नी, ऊंडे पाणी में पड़गी। लुगाई कियो थे पाछा काले हागे रस्ते जाओ। अरे। वा लुगाई थाने भळे मिल सके। मिल सके। और बीजे दिन भारी ऊंचा। अरे। दीठे रस्ते रवाने हुओ। जरे भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी जी ने कह्यो, वो आवे भारी ऊंचायोड़ो। अरे। दुख दूर कियो। हाँ। लक्ष्मी जी कह्यो, आज मने जावा दो। अरे। मैं इनो दुख दूर कर देऊं। लक्ष्मी जी आडा गया, भारी। अरे। वो के 2 रुपया। हाँ। के 2 रुपया मारे कने है कोनी, 9.25 लखो हार है। अरे। ओ थने दे दूं। दे दूं। इने के लुगाई रोज माथो खावे। हाँ। के जाओ होनी जी उठे। अरे। कंठी घड़ाओ। घड़ाओ। टोपस घड़ाओ। घड़ाओ। तिमणियो घड़ाओ। घड़ाओ। आड घड़ाओ। घड़ाओ। रखड़ी घड़ाओ। घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार पहराओ। अरे। ओ दो हाथ हार लेन घरे गयो। खमा। फळे माथे गेट माथे जा। अरे। अन दोई हाथों में हार कियो ऊंचो। ऊंचो। अन लुगाई ने हेलो करियो, रोज माथो खावती के कंठी घड़ाओ, टोपस घड़ाओ, तिमणियो घड़ाओ, आड घड़ाओ। आज 9.25 लाख रो हार लेन आयो। अरे। ये दोई हाथों में हार ऊंचो कियो, जड़े ऊपरों हवली झपटो मारियो, लेता 9 2 11 ने 11 थिया 33। 33। अरे। दोयों रो ही मुंडो उतरियो। खमा। लुगाई कियो थे हागे रस्ते भळे जाओ। अरे। और तीजे दिन भारी ऊंचा न हागे रस्ते रवाने हुओ। जड़े भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी जी ने कह्यो, वो आवे भारी ऊंचायोड़ो। हाँ। अरे 9.25 लाख रो हार दियो तो ही माथूं भारी उतरी कोनी। लक्ष्मी जी कह्यो, आज लास्ट एंड फाइनल। अरे। आज तो मैं इने न्याल करियो रेवूं। तो जाओ। अरे। लक्ष्मी जी आडा गया, भारी। खमा। के 2 रुपया। अरे। के काई 2 रुपया वा? हाँ। मारे कने 2 रुपया है कोनी। आ पोटकी है। अरे। इने मो 120 होने री मोहरां है। मोहरां। ए थने दे दूं। अरे। इने कहे आज तो गांव में किनी मिनख नी बात नी करो। घरे लुगावड़ी नी बात नी करो। और लेन गयो मोहरां वाली पोटकी। अरे। चूल्हे रे कने राख री बेवणी वे नी। खमा। उने मो ऊंडी बार दी। अरे। कि भाई सहीजी जड़ी एकूकी बारे निकालो। हाँ। बाजार में बटाओ। अरे। खाओ पियो न मौज करो। और सर्दी रो मौसम हो, माह पोह रो महीनो। अरे। अन पाड़े एक पाड़ोसन रहती बूढ़ी माजिया। खमा। नशेड़िया। हाँ। सोने सोने बीड़ियों पीवणी आदत। अरे। ते लाइटर माचिस तो हमें बापरी। खमा। ते बूढ़ियों ने पूछो पहला बाजी पाड़ता क्याणु? हाँ, आ गए हूँ। अन लुगाई री आ ई पेसाण होती। अरे। चूल्हे रो बायदी। हाँ। अन पळींडे रो पाणी। ओ कदी बीतवा नी देती। अरे। आ लुगाई असली लुगाई री पेसाण। खमा। उन डोकरी ने बीड़ी री बायड़ आई। अरे। डोकरी देखी आधी रात जावे जरे धणी लुगाई दोई बेटा बादी बाळे, लकड़ियों बाळे। अरे। उठे बायदी वे तो बीड़ी हिळगानो। आवो। डोकरी गी राख में हाथ फेरियो, बायदी तो मिलियो कोनी। अरे। बेटी मोहरों वाली पोटकी हाथे सड़ गई। अरे। खोसी हैंग गांठ खुल गई। खमा। बिखर गई। अरे। आटा साणी हैंग साण लेगी, लारे एक और आ गई। अरे। दोई उठिया। खमा। अन दोयों रो मुंडो उतरियो। अरे। वा लुगाई आपरे घरे धणी ने कहे, हाँ, कि लुगाई थाने धन दे नी। अरे। वा लुगाई कोई जादूगरणी। अरे। धन दे न रात रो पाछो ले जावे। आज थे बाजार में भारी बेसन टाबरों रे आटो लेन आजो, 3 दिन होया टाबर भूखो मरे। मरे। ओ भारी ऊंसा री खान होयो रवण है। अरे। कि आज तो लुगाई रस्ते में आई तो मुंडो नी देखूं। नी देखूं। जेड़े तो भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी जी ने कह्यो, बो आवे भारी ऊंसा। हाँ। कियो दुख दूर? दूर। थारो दुख दूर वे कोनी। मने जावा दो। अरे। भाग आडो गयो। खमा। भारी के, अरे। 2 रुपया। अरे। भाग फट 2 रुपया पकड़ाया। अरे। एने के हाव ही लालच कियो, तीन ने टाबरों ने भूखो मारिया। अरे। अपने तो भारी रा पहला ही 2 रुपया बटता ने आज ही 2 रुपया बटिया। बटिया। ओ माछारी हो। अरे। 2 रुपया ले मच्छी के हाट माथे गयो। खमा। मच्छी खरीदी। अरे। और ले जान लुगाई ने दीदी। अरे। कि तू मच्छी बणा, मैं जाऊं हिमाड़े में। अरे। भारी बणा लेन आऊं, सुबह बाजार भारी बेगो बेसवा जाऊं। जाऊं। और हिमाड़े में गयो, दरखत रे माथे चढ़ियो। अरे। हूकोड़ा लकड़ा नीचा नोखे। खमा। उण दरखत रे माथे हवली रो आलो, मो 9.25 लखो हार। पड़ियो। तो गमियोड़ी सी लादे राजी वे। अरे। ओ हार ले परो दौड़ियो घरे। अरे। लुगाई मच्छी चीरी। खमा। मो निकली होने री बींटी, माथे 1.25 लाख रो नग जड़ियो। अरे। इने गेट माथे जान लुगाई ने हेलो करियो, मारे गमी जकी सी लादी परी, गमी जकी सी लादी परी। अरे। जेड़े लुगाई मो हेलो करियो, थारे पहला गमी जकी सी लादी, लादी किया। अरे। जेड़े डोकरी बीड़ियों पीतो उन्हें नामो लादी बाई। अरे। उणे के बेटो धणी लुगाई दोयो नी ठा पड़ गयो। हाँ। अन रावळे शिकायत करी तो फोकट रा डंडा पाड़ी। पड़ी। डोकरी मोर वाली पोटकी लेने आई के मारे बाप रे सोगन है जे मो एक को काढ़ी ना दे। अरे। अरे भाग गिरे वे जणो वे। अरे। जणो केवे, मैं पूरबियो पूरब देश रो, हेली बोली लखे नहीं कोई। कोई। अरे मारी बोली वो लखे हेली जिको रा भाग पूरबला होय। होय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो, हेली किण आगे करूं पुकार। और अरे। के कड़वे पानों री कड़वी बेलड़ी, फल ज्योंरा कड़वा होय। होय। ऐ कड़वे पानों री है कड़वी बेलड़ी, फल ज्योंरा कड़वा होय। अरे। अरे वा कड़वाई जद जावसी हेली वेल वसेड़ा होय। होय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिले, हेली किण आगे करूं पुकार। केवे, अरे। साधु हुआ तो क्या हुआ, समदिस फूली नी वास। वास। अहीं साधु हुआ तो क्या हुआ, समदिस फूली नी वास। अरे। अरे भीतर बीज कुबध रो भर्यो, हेली भले उगण री आस। आस। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो, हेली किण आगे करूं पुकार। संत होया। अरे। अन अगर माया हूँ है पीछो नहीं छूटो है, हाँ। तो पछे है साधु बनने को कोई मतलब है कोनी। क्योंकि माया रे न संत रे आपस में बणे कोनी। बणे कोनी। माया दासी राम की, संत राम के दास। दास। ऐ माया दासी राम की, संत राम के दास। अरे। अरे दोनों बातों बणे कोनी। और बहन भाई घरवास। बहन रे न भाई रे कदी घरवास वे कोनी। पण जिन माया ने ठगी है। अरे। क्योंकि महापुरुषे लिखियो भी है। खमा। उन संतों ने आदेश है। अरे। आ माया ठगणी घणी, ठग दियो है देश। देश। और जे कोई साधु ठगे माया ने, उन पुरुष ने है आदेश। आदेश। अरे ओ माया रो रंग है बादली, जामे गुरु संता दर्शे नाय, माया रो रंग है बादली। बादली। अरे। क्योंकि संत है राम जी रा दास है। खमा। और लिख्यो भी है। अरे। कह्यो भी है महापुरुष के, संत मुक्ति रा पोळिया, उनसे कीजे प्यार। प्यार। और साबी मोरे हाथ में, वे खोले मोक्ष द्वार। कि राम जगत के पिता है। अरे। राम जगत के पिता है, संत ज्यां के पूत। पूत। राम जगत के पिता है, संत ज्यां के पूत। अरे। और संत नहीं होते जगत में तो राम जात निपूत। निपूत। अरे। अगर दुनिया में संत ही नहीं वेता, खमा। तो वो संसार जल नष्ट हो जातो। अरे। इन वास्ते महात्मा लिखियो है। खमा। केवे कि कै तो तिल कोरा भला, कै लीजे तेल कढ़ाय। कढ़ाय। ऐ कै तो तिल कोरा भला, कै लीजे तेल कढ़ाय। अरे। अरे अधविसली कूलर बुरी हेली, दोय दीन से जाय। जाय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिलियो, हेली किण आगे करूं पुकार। फिर के सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय। ऐ सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। अरे। अरे खांड पलट मिश्री भई हेली, पछे रति न धागा होय। होय। अरे मारी मरम रो साधु नहीं मिले, हेली किण आगे करूं पुकार। दव लागो बेली बळी। अरे। अन होयो है बीज रो नाश। नाश। ज्ञान रूपी अगर दव लाग जावे, अरे। ज्ञान रूपी अग्नि लाग जावे, तो अज्ञान है वो बळ नष्ट हो जावे। अरे। क्योंकि महापुरुषे लिख्यो है, खमा। जके मिनख रे मो सद्बुद्धि है, अरे। जके मिनख में बढ़िया हासा गुण है, हाँ। अन उन मिनख रे मो लोभ वापरणो हरू होय नी, अरे। उन दिन मिनख री मो सद्बुद्धि जाती रही। और जेके मिनख रे मो खोटा लखण है, अरे। अन कोई हासे संतों रे शरण में जाए, खमा। तो उना वे खोटा लखण नष्ट वे जाए। नष्ट वे जाए। क्योंकि महापुरुष लिख्यो, तिमर गयो रवि उगता कुमति गई गुरु ज्ञान। ज्ञान। ऐ तिमर गयो रवि उगता कुमति गई गुरु ज्ञान। अरे। और सुमति गई बड़े लोभ से, पछे ज्ञान गयो अभिमान। अभिमान। अरे। अगर मो ज्ञान है मिनख रे, खमा। अन माथे रे बाल जितो मो अगर अहम आ गयो, घमंड आ गयो, अरे। तो उन मिनख रो वो ज्ञान जातो रही। जातो रही। अरे। इन वास्ते दव लागो वेली बळी। अरे। अन होयो बीज रो नाश। नाश। अरे केवे हे कबीर सा धर्मी दास ने, हेली पछे नहीं उगण री आस। आस। अरे मारी मरम रो रो साधु नहीं मिलियो हेली, किण आगे करूं पुकार। पुकार। अरे। फिर कमाली बाई कहवे, खमा। पीव जी बसत परभूमि में, सित मन धरे न धीर। धीर। अरे ब्रे लगाए पाय गया प्यालो, गया कलेजो सीर। सीर। अरे पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। तू जाणे मैं पीव जी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया तू पीव पीव बोल म्हारा वीर। तो और, अरे, कि गल गयो मांस रह गई हड्डियां, हाँ। और दुखी बड़ो है शरीर। शरीर। ऐ गल गयो मांस रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर। अरे। और दिन नहीं चैन रैण नहीं निंद्रा, म्हारे लागा है शब्दों रा तीर। तीर। अरे पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। तू जाणे म्हारे पीव जी री बातां, के कोयल के कीर। अरे। अरे पपैया तू पीव पीव बोल म्हारा वीर। फिर कमाली बाई के, अरे। कि सुआ रे लाई दे संदेशो, व्रेणी री विगत है शरीर। शरीर। ऐ सुआ रे लाई दे संदेशो, व्रेणी री विगत शरीर। अरे। अरे कोकिला एक काम कर मेरो, हो जा समझ में सीर। सीर। पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। तू जाणे म्हारे पीव जी री बातां, के कोयल के कीर। अरे। अरे पपैया तू पीव पीव बोल म्हारा वीर। पीव नाम परमात्मा रो। अरे। ईश्वर रो। खमा। भगवान रो। अरे। और पतिव्रता स्त्री वे। हाँ। पतिव्रता लुगाई वे। अरे। उणने लिए पीव नाम है आपरे पति रो। घरे धणी रो। अरे। ठीक पतिव्रता लुगाई रो चित्त खमा। आपरे घरे धणी में वे। अरे। उणी प्रकार हूँ कमाली बाई के आपणो चित्त अगर राम जी में है, अरे। तो भवसागर हूँ बेड़ी पार है। इण वास्ते कमाली बाई कहवे, अरे। मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। शरीर। ऐ मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो शरीर। अरे। अरे कहे कमाली हाल वरेरा, मने मिल गया संत कबीर। कबीर। अरे पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। तू जाणे म्हारे पीव जी री बातां, के कोयल के कीर। अरे। अरे पपैया तू पीव पीव बोल म्हारा वीर। फिर कहवे, अरे। सास बरोबर तप नहीं, बर तप नहीं, और झूठ बराबर पाप। जिनके हृदय सास है प्रभु, तिनके हृदय हरि आप। बाल से आल, बूढ़े से वृद्ध, कुलक्षण नारी से ना हंसिए। ओछे की प्रीत, गुलाम की संगत, ओगट घाट ना धसिए। बैल को नाथ, घोड़े को लगाम, हाथी को अंकुश से कसिए। कवि गंग कहे सुन साकबर, कूड़ से सदा दूर बसिए, सदा दूर बसिए। कैसी शशि बिन रैण, शशि बिन रैण, कैसो भाण बिन पगड़ो, कैसो भाण बिन पगड़ो, कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो, कैसो भाई सूं झगड़ो, कैसो नीच को संग, वो कैसो ऊंच घरे हासो, कैसो ऊंच घरे हासो, कैसी वेश्या की प्रीत, वो कैसो वैरी घर वासो, कैसो वैरी घर वासो। बहता नाग नहीं छेड़िए, बहता नाग नहीं छेड़िए। पूंछ पटक पासा फरे, पूंछ पटक पासा फरे। बेताल कहे सुणो नर विक्रम, तो इतरा काम मूर्ख करे, इतरा काम मूर्ख करे। अरे प्रीत कीनी पिया आपसे, आपसे, ये वर दे लोग अजान।